हाले थो छा बनायो अथस। मौलवी साहब फरमायो, मौलवी हाजी अहमद मला, अल्फ भोयूं अजब इसरार समझी छा सघां, कई क़िस्म जूं कुदरतूं कलतार समझी छा सघां, सूरतूं सुहिणियूं सुठियूं सिंगार समझी छा सघां, चंड सिज चौडस चमक चमकार समझी छा सघां, जंग बरपट जूं जबल झूंगार समझी छा सघां, गा गोलू गुल गुआर गुलजार समझी छा सघां। छा बनायो बेबनाई बहर बर बुस्तान बस्तियूं बेशुमार, जिन मलक माण्हू मेरू मछियूं कमांगर मोर मार, रोज फाड़ा रिछ बगड़ हे शींहं खूनी पुरखुमार, गौमयूं बकरियूं रिढूं घोड़ा कोठ हाथी हमार, जिनस सबका जोड़ जोड़ो फर्क जान विच जमार, उमिरि घटि वधि में वॾा वीचार समझी छा सघां। पेट पासे ॾिस जांच कर कहिड़े मसाले मां तोखे ठाहियो अथसि, पेट पासे ॾिस तबियत तूं त थिए छा मां तयार, वाह पाणी बा मिटीअ जो रख़्त तुंहिंजो रिख़्तियार, ॾिस भले जा भाल उगभू में बने तूं बख़्तियार, चंड तारा तुंहिंजे ताबे तोखे बख़्शो तख़्तियार, अख़्तियारियूं उन जूं आख़िर तूं अवस बे अख़्तियार, तब ॾिसां तो में तकड़ तकरार समझी छा सघां। से सना सकलैन कन सुबहान तेरी साहिबी, रात ॾींहं में रात में ॾींहुं सग जब साराहिबी, तो कया कोड़े न बे कूड़े खां कीड़ी ठाहिबी, कल न सिज जी केर बाजे बे कंहिं खां काहिबी, ॿई तरफ़ तारा हलन कि अख न उन मां लाहिबी, अख उन में आख़िरकार समझी छा सघां। जीम जोड़ण हार जोड़िया जिनस जोड़ा जोड़ में हर हिक शइ जो जोड़ो ठाहे छॾियईं, ॾींहं वीहां मण जा बि वधि घटि फ़र्क़ तोड़ा तोड़ में, के उॾामन के सुरन के सर बसर ढुक ढोड़ में, के चुणन के चरन बोड़े टुकर को बोड़ में, घर अंदर को घुर अंदर फर में क्यों सप फोड़ में, रंग तोड़े पार दुर दुर धार समझी छा सघां। हर हिक शइ खे जुदा जुदा रंग ॾिना अथसि, चए थो सदके हुनजी कुदरत था वञा। भला जो मौजूद है हर जाइ मौजूद, जेको हर जाइ मौजूद है। मौलवी साहब फरमायो त मुंहिंजो सुवाल पोइ उन खे सुवाल पियो करे, कंहिंखे थो सुवाल करे, चए थो आहे हर अहवाल में, आहे हर आहे हर हर अहवाल में अल्लाह अकबर के अलग, आहे हर अहवाल में, आहे हर अहवाल में अल्लाह अकबर के अलग, पेश परवर पांद पर में पेश हो, पेश परवर पांद पर के अलग, आए हर अहवाल, आए हर अहवाल में, आए हर अहवाल में अल्लाह अकबर के अलग, पेश परवर पांद पर में पेश पर के अलग, आए हर अहवाल। हे हकीमन हेल ताईं हथ हणंदा रहनि, कई किरोड़े मैल मां पियो तर न थियो तणंदा रहनि,
उबागियां के अञा खीमा थियो खणदारनि सिज छिके बुअ खे बीहारियो नत छपर छणदारनि ही वलारनि में वञा वणटण वलियूं वणदारनि वाह कॾहिं कोसो कॾहिं थदकार समझी छा सघां चथो कुर्ब मां कुर्बान तहिता जो करीबन खां करीब वेझनि खां वेझो साह जे रगुनि खां पोइ वेझो चथो मुंहिंजो आहे अर्ज़ु हुनखे कुर्ब मां कुर्बान तहिता जो करीबन खां करीब जो केरु चथो खैर हाज़र हथ न ॾे खैर हाज़र हथ न ॾे हर जा हाज़र के अरज़ खैर हाज़र हथ न ॾे खैर हाज़र हथ हर जा हाज़र के अरज़ आए हरिया वालूं आए हरिया अल्लाह अकबर के अरज़ पेश परवर पांद पर में पेश परन के पर के अरज़ आए हरिया वालूं अल्लाह अकबर के अरज़ पेश परवर पांद पर में परन के पर के अरज़ आए हरिया खबर वठ तुंहिंजे ख़र्चनि ते थियो छा ख़र्च खाम पेर हथ चमहियूं नकनेण नालियूं नेक नाम वाह पाणी बाह बिजली अजविका में आम जाम रत भराइण जी रक़म पर खूब ॼाणनि खासाम पोइ सुणाए सर्व तो ते सर्व थियो छा सुबुह शाम कस किरोड़नि में कसर कमकार समझी छा जो ॾिसण खां दूर थियो साह जे रगुनि खां पोइ वेझो पर ॾिसण खां परे जो ॾिसण खां दूर थियो दातार सोई ॾेह में जो ॾिसण खां दूर जो ॾिसण खां दूर थियो दातार सोई ॾेह में नाहे के ताजवर नाहे के ताजवर ताजर तवंगर के अरज़ नाहे के ताजवर नाहे के ताजवर ताजर तवंगर के अरज़ आए हरिया वालूं आए हरिया वालूं अल्लाह अकबर के अरज़ पेश परवर पांद पर में पेश पर के अरज़ आए हरिया वालूं दाल दिल पर देख दरियान जी दहशत धूम धाम ब पानी रप्पा पैदा कया हिकिड़ो मिठो ॿियो खारो खारो पानी तमामु वसी पैमाने में है मिठियूं नदियूं खारे समंड में पवनि थियूं तो उन्ही खे खारो पानी जाए ॾे थो नील जहिड़ियूं नदियूं कोहन जा कोह हुननि जो लीको नथो फिटे वो मिठो ही मिठो ने समंड जे विच में कहिड़ी रब्बा कुदरती आहे ख़लकी जो न हुन पाणी खे को जुदा करे सघे थो न हुन पाणी खे को गॾु करे सघे थो कहिड़ी कुदरत रब्बा रखी दाल दिल भर देख दरियाहनि जी दहशत धूम धाम हिकु सदा खारे जो खारो ॿियो मिठो पाणी मुदाम
बिन मजा खोराक खाइन खाने खादम खुदाम जर जुदा जानी न थे तोड़े खणी गॾजन गुदाम हित न हू हुन सां मिले विच में को दाइम आहे दाम लख वरे लॻभॻ लॻे ललकार समझी जा ज़ल ज़ल ज़ाल ज़रा बेपसा जहिड़ा अंदर जीअरे कमोए जानवर बेजान जिन इंसान झड़पट जंग जोए कीअं पसा पहिरीं पियो पहिरी वियो बेपार पोए बेपसा में साह के बेसाह खां बिल्कुल न पोए साह दे या साह ने सो साह साहिब हिक होए साह खुद छा सोचियम सवार समझी छा सघां जो ॾिसण खां दूर थियो तंहिंखां पिना ॾींहुं राति ॾात जो ॾिसण खां दूर थियो तंहिंखां पिना ॾींहुं राति ॾात सिधो नाहे दम दर बानया नाहे दम नाहे दम दर बानया दीवार ऐं दर के अर्ज़ नाहे दम दर बानया नाहे दम दर बानया दीवार ऐं दर के अर्ज़ आए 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 अला वालम ओ आए अला वालम अल्लाह अकबर के अर्ज़ विश परवर पंध पर में विश पर के अर्ज़ आए हरा वालम रोशनीअ में ॾिस अखियूं भमे अड़ा छा ख़ुदा खे कुदरत खे वोट ॾियण में को शक अचे थो तूं फर्ज़ कर ॾिस आसमान ॾाखियूं खण छा नज़र अचे थो चए थो सिज नज़र अचे थो अदा सिज ठहंदो कोन भले पूरी दुनिया गॾु थिए त सिज न ठहंदो जे खणी ठाहिनि कारीगर त पोइ के छा छा हुजे उन सिज खे रे रियायत रोशनीअ में ॾिस अखियूं उभ में आड़ाए सिज जियो घोलो न घड़बो पर घड़े को तां घड़ाए चंड तारा चो तरफ़ तंहिंखे जवाहिर जीअं जड़ाए आण उभजे ॾोक झंडो तुंहिंजी चोटीअ में चढ़ाए पोइ कथ क़ीमत का कारीगर खां पुछ कलमूं पढ़ाए इहो ॾींहुं ॾह ते ॾात कयो ॾातार समझी छा सघां केर ॿियो कुवत न ॾे याकूत ऐं याकूत पिण को कुवत नथो ॾेई सघे को कूत नथो ॾेई सघे को याकूत नथो ॾेई सघे केर ॿियो कुवत न ॾे याकूत ऐं याकूत पिण केर ॾे इहो कूत कुवत जो कवि कूत कुवत कुवत जो कवि कयूं बि कादर का अर्ज़ कूत कुवत जो कवि कूत कुवत जो कवि कयूं बि कादर का अर्ज़ आए हरे आवाज़ आए हरे आवाज़ आए हरे आवाज़ अल्लाह अकबर का अर्ज़ पेश परवर पंध पर में पेश पर के अर्ज़ आए हरे आवाज़ ज़बानूं केतिरियूं अरबी उर्दू फारसी धारी ॿोली जेको सिखंदो त उन जे लाइ आइनू हूंदो
हुन जा ॿार वरी बि उहो ई कल्ह जा मादरी ॿोली हूंदी चथो से ज़बानूं केतिरियूं अरबी क उर्दू फारसी सुगड़ सालन में सिखण से उमिरि लाइ आरसी बस पढ़ण रे पुट पियो ॻाल्हाए पी जी पारसी ॿार लाइ ॿोली वॾनि जी जीअं वियाले वारसी ए मिड़ी अल्लाह जा कम जल अखियुनि ते आरसी जिन से सभु कंहिंजी जुदा जूं घार समझी छा सघां मीर मुर्सल मुस्तफ़ा मालूम मिड़ी कारियो जेको असांखे सेखारियो मिठे मुर्सल छा सेखारियो मीर मुर्सल मुस्तफ़ा मालूम मिड़ी कारियो छा सेखारी नाए सेवा रब सवा नाए सेवा नाए सेवा नाए सेवा नाए सेवा रब सवा सुएब सातर के अरज़ नाए सेवा रब सवा नाए सेवा रब सुएब सातर के अरज़ आए हरिया वालमी आए हरिया वालमी अल्लाह अकबर के अरज़ पेश परवर बांध पर में पेश पर के अरज़ आए हरिया वालम सीन 100 लख साल सागी हर सले जो सिलसिलो सीन 100 लख साल सागी हर सले जो सिलसिलो ऊ ज़मानू ऊ ज़मीनू ऊ ज़हूरो ज़िलज़िलो ऊ वलद वालद जिया ऊ मजवलारन वलवलो ऊ खिवण खिलियो चवे ही कम खुदा जो खुल खुलियो पियो बने बुनियाद मूजब बाज़ गेरो बुलबुलो के न पर में फर्क फेरो फार समझी सीन छा कर देख शिकलू शक रखे छा में शकी छा खुदा के वोट ॾियण में भी को शक है छा खुदा जो कसम को शक कोन्हे ही सब जोड़ रब जी जोड़ियल है छो तू बी जिन्स न थे कहिड़ियूं ॿियूं जिन्सूं मौलवी साहब चूंडियूं सीन छा कर देख शिकलू शक रखे छा में शकी चओ भला हेड़े भुले खे ये तो कहिड़ी बक बकी छो न काहीं गुण ॻाल्हा मुद तूं थींदे थकी कंहिं सबब सरकार तुंहिंजी 100 पुरियं सूरत यकी छो न बांदर तूं बने चिबरो पखी या चिब पकी तूं पंहिंजे माइटनि ते छो में इहो खुदाई कानून आहे छो न बांदर तूं बने चिबरो पखी या चिब पकी हे तके कहार जा कमकार समझी छा सघां काल जिन जूं कोरठूं से अज बुधन कंहिंजी न कूक रूए ज़मीन जा बादशाह पर वञो पुकारे ॾिसो अव्हांखे जवाब ॾींदा किथां जवाब अव्हांखे न मिलंदो किथे बि वञी पुकारियो काल जिन जूं कोरठूं से अज बुधन कंहिंजी न कूक चतो 100 दफ़ा तोड़े करी 100 दफ़ा 100 दफ़ा तोड़े करी सो रब संजर के अरज़ 100 दफ़ा तोड़े करी 100 दफ़ा तोड़े करी सुल्तान संजर के अरज़ आए हरिया वालम आए हरिया वालम आए हरिया वालम अल्लाह अकबर के अरज़ पेश परवर बांध पर में पेश पन के पर के अरज़ आए हरिया वालम आए हरिया वालम
साहिब सूरतनि खे रंग में पायो पको चए थो रब पाक जेके रंग ॾिना उहे पका उहे न फिरंदा दुनिया जो रंग फिरी वेंदो कहिड़ी शायदि आहे स्वाद साहिब सूरतनि खे रंग में पायो पको को अछो ॻाढ़ो को साओ सुर्ख कारो को कको हक वमन आसन मिनल्लाह ज़बेग सानी न को हित नथ बोड़े हुई को हुतन भरू हिक टको हिक दोरो धूप बिन सां रंग गुल गोहर यको पर सोन चांदी चंद सिज चौधार समझी स्वाद दर ज़ाहिर ॾिसण में आब आतिश वाह मिटी तो ये चार शयूं हली रहियूं थियूं दुनिया में आब आतिश वाह मिटी सभु संभाले गल सदा सुभान सुहिणी सिठी सिठी सभु संभाले गल सदा सुभान सुहिणी सिठी सिठी ॾींहुं थिए ॾे ते ॾियारी राति चांडो की चिटी छाहे सो हिन जो कहण जो केतिरी कंहिं में कटी रख फाम में को फुल के पिया फुटी के विया फिटी दम बदम दुनिया दर दीदार समझी जा सघां तोता तितर तारा तलूरियूं तूर हंज तूं त थोरे में थके हुनखे न ॾोरन ॾे हडंज सुबुह निकिरण साबरिया खां हिते सियासे सार संज तेल रे ताक़त सलामत सौ पुरियूं परवाज़ मंझ कीअं कुकर खे वक़्त जी रेवाच पए थी सुध समझ हर पार पुठियां पवे पुकार समझी जा सघां ज़ाहिर हर ज़रे मां हर ज़हूरे मां ज़रूर रंग ॾींदड़ नेक रोशन रंग भूरे मां ज़रूर तंद तूं चोरीअ तॾहिं तूं तंबूरे मां ज़रूर किरज भड़काइण ते भड़के बाहि खूरे मां ज़रूर पर फिटे आलम सॼो आलिम अधूरे मां ज़रूर ये चवंदा आहिनि त नीम हकीम ख़तरा जान नीम मुला ख़तरा ईमान अधु मुलो मारे विझंदो अहिड़ी खॾ में हणंदो जो ज़िंदगी क़ौमुनि जूं क़ौमूं नास थी वञनि बेख़बर बक घणी करे को अमल नाकुल पर फिटे आलम सॼो आलिम अधूरे मां ज़रूर हिकमतूं सम्झनि बि के होशियार समझी छा सघां चई अहद अहमद वरी घोड़ा घणनि खां कीअं घुरां चई अहद अहमद वरी घोड़ा घणनि खां कीअं घुरां छो ऐन आकिला तिर ठाहियो विकिणंदा तो वटि वतन सभु वठी सघनान से तब ॾींहं ॿ टे तेज़ाबतनि पर खथूरीअ मां ख़तम थियणी न ख़ुशबू मज खतन ख़ूब ख़ुशबू सां खिड़नि था वण वॾियूं पंहिंजे वतन वास वाटन ते वठनि तंहिंजो तवंगर ऐं ततन लॻ जिता कहीर ॿियो बुकार समझी चई अहद अहमद वरी घोड़ा घणनि खां कीअं घुरां छो जो त गाफ़िल माण्हू जो कमु आहे जो कुदरत खे न ॾिसे ऐं न वाखाणे छो त वाखाण जहिड़ी शइ गैन गाफ़िल थी माकल ॻाल्हि ऐन करे अयान ख़ुदा जी कुदरत ॾिसण में का ऐनक पाइण जी ज़रूरत कोन्हे गैन गाफ़िल थी माकल ॻाल्हि ऐन करे अयान सुबुह ॾे थो साख सिज जी दूं लाहे कुझु दरमियान कोट शायद कारगर जो दर छिकाए थो ध्यान की न सम्झे कान खां को उपजमी वारो ध्यान कीअं हलंदो पाण ई बहुरला नार समझी छा सघां फे फसल जा फ़ैसिला अखियुनि ॾिसां इबरत जिया चेत आदाऊं कती कुदरत ॾेखारे कम कया छा वंगा छायूं क गिदरा गोल मेवा मक मिहा बिज सलो कानी क खीरो आहे आबू में इहा जव जुआरियूं कणक बाजर के पतियूं किन ते पिया
लाल सुखदासी कसी घूचार समझी था सगा जय आदामद वारी घोड़ा घरन खां कीअं घुरां पोइ कंहिंखां थो घुरे ते तो हिक खे बस हा